करे मुखारी जामुन डार वो, तोला बइठे ला बुलावँव वो हमर पारा। चल सगा देखइया मन आहूँ कहिके हे, आय कि नइ आय हे गा? कहाँ नो नोनी हो, कहाँ ये मन कहाँ चल जात गा? मोरे बर आही का बाबू देखे बर? ये का लगा ले हस तैं ह वो? ये ह लिपस्टिक हे गा। कइसे लाली लाली दिखथे, कइसे तैं ह? काय रंग ढंग के दिखत नइ रह, दिखत कइसे लगा? अगा, अम्मा ले रिहिसे लिपस्टिक तेन हरे। अम्मा ले रिहिस तेन हरे? त ओकर तैं का लगा हस वो? पूरा देखे माही तेन एकरे मारे बिचक मोरे काला बतावँव गा मैं साले। कहाँ वो टूरी नोनी बड़े? वो हा गली कुती घूमे ल गे रिहिसे, अभी आवत हे। काय बाबू? आ, बइठ, बइठ। आज सगा देखइया आवत हे। सुने? हाँ। हाँ, अउ बने रेडी उडी होके रहू, तैयार होके। बता देथँव मैं। हाँ। मोरे बर देखे ल आही ना बाबू? अब आवत हे, अब दूनों झन में कोनो पसंद करे भाई। आय? अब तोला देखे बर आथे त देख के बिचक जात लइका मन हा, कइसे करबे? येला देखे जोजवी गतल ला। 25 झन सगा मन ला हो गए, रिजेक्ट मार देथे। काला बताबे, एकर मारे परेशान हों मैं, अइसने निपट जहूँ डोकरा ठाकरा आदमी, कइसे लागथे? शादी होही कि नइ होही, तुँहर मन के मोला उही समझ नइ आवय। होही बाबू, होही, ये दरी मैं लिपस्टिक लगाय हँव। हाँ, काला लिपस्टिक लगाय हस? लाली लाल दिखत, मार खून मन का जा देखत, ये बने दिखत टूरी, यहू त लगाय हे, काला बताही हे। हम तुँहर मारे परेशान हन दूनों झन, का बतावँव भगवान। बने दिखथे बाबू, सुंदर गा। हाँ, का सुंदर दिखही वो? ब्यूटीफुल गा, ब्यूटीफुल। कहूँ ब्यूटीफुल तो निकल जही। वो टूरी ह करिया, देखा जितनो खम जचत नइ हे। वो टूरी गोरिया हे, तेखर सेती ओकर मन नइ जचत। तुँहर करिया गोरिया में का बतावँव भगवान। ले तुमन आवत हे, जावत तैयार उयार होके रहा, अउ तू देखे बर आवत लइका, अउ तैं मत निकल ले बुलुंग ले, आघू सट निकल जा मटमाटी बरोबर, अउ तैं नहीं, बने मस्त स्नो पाउडर लगा ले बेटी, हैं? अउ निकलबे जा, मस्त तैयार होके आबे, अउ दउड़ तहूँ ह, अउ आघू मत आबे तैं, हैं? हाँ। हव, आथों, आवा तुमन ह। रुक जा, भोला ल फोन करन दे यार, भतीजा। हेलो। हाँ, हेलो। आ गेव जी? हाँ, आ गे ना। आते हैं तो। रुको जरा। चलत तो फेर पीट रहे हैं। तोही मन हर आगा। ए भोला। हाँ, हाँ, फगवा। कइसन तैं सुबह सुबह पीट रहे निपोर? कहाँ पिए हँव जी मैं? कहाँ गे रहे तैं खेत डहर? ये खेत डहर गे रहे हँव, धान कतका जन जन होय तेला देखे बर। अच्छा, चल बइठ तो चल। आज फगवा आघू म बइठ। हाँ। हाँ। नहीं, मैं आघू। नहीं, ओला बइठन देख ना। तैं पीछू म बइठ निपोर। मैं लइका हँव, मैं लइका हँव, तैं बइठ पीछू। मैं जानहूँ धन तैं जानहूँ जी, तू मैं देखाथों ना टूरी। हाँ, तो चल ना, तैं बइठबे तैं, हाँ। एला बइठन देख ना, ये लइका हे, अभी छोटे हे तैं। चल बइठ। देख ना। चला। ले चालू करबे त तो गा। ले चालू करत हँव ना गा। अरे चालू कर ना जी। हो गे सर। चल बइठ गे। अरे फगवा। हाँ। सीट बेल्ट ल देखा बांधन देख। अरे एमा कहाँ तैं सीट बेल्ट बांधबे यार, तहूँ अजीब गोठियाथस। ये कइसे कइसे गाड़ी बनाथे यार, सीट बेल्ट रहिथे ना जब बड़े गाड़ी मन म रहिथे। बइठ भाई। हाँ, सीधा बइठ गा, गिर जाबे। कइसे सीधा? उल्टा बइठ गे हस ओ दे। देख निपोर। हो गे। हाँ, हो गे। अउ सुन ना फगवा भाई। हाँ। क्रंची माल दिखाना है कि न्यू माल दिखाना है कि सेकंड हैंड दिखाना है? अरे, हमन ला करेंसी वरेंसी से कोई मतलब नहीं है सर। अरे, सब ब्रांड के मिलही हमर गांव म ना जी। अरे, खेत खार करना चाहिए बस। खेत खार? हाँ, अउ मस्त रहा। का है, सेकंड हैंड मन हे ती खेत खार ज्यादा कमाथे। अरे, तो हाँ। बता जल्दी। हमन ला खेतिया खार वाला चाहिए। खेती खार वाला? त नहीं गा? नवा वाला गा। हाँ। नवा वाला निपोर के। का? New model. अरे ओ, मैं जानथों ना जी, चल तो, चल, मैं देखाहूँ आघू डहर। अच्छा। मैं तोर बर दिलाहूँ टूरी, टेंशन काबर दिलाथस मोर तैं हा भाई। ए, अइसना मत कर ना, एकदम भकर भैया करत हस निपोरे। चुप जी, तुमन भकर भैया करथा। हाँ, अइसना मत करबे अब। ठीक है, घर म जाबे त। चल ना, टूरी, टूरी कहाँ से, चल। लड़की गा, लड़की। लड़की, लड़की। कहा गा, लड़की। हाँ। लड़की देखे ल जात हन गा। अरे चल ना गा, लड़की, जो भी देखबो, लड़की हे देखबो, चल। हाँ, चल। गाड़ी कती हे? ए दे मोर गाड़ी आघू। भाई, 108 म जाबो। अरे छोड़ ना गा, चल ना। लड़की रंग ढंग नहीं है, फगवा। हाँ, तो नाने चार कइसे, बैठ, सोटो बैठ, मुड़ी में बैठ मोर भाई, बैठ। तुरंत निकलना है भाई, यहाँ के लड़की मन के आँखी ढेरवी। चल, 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 अब कंझट मत कर भाई। आए हम बराती, बरात लेके। कइसे कर सकता? कुछ ना है। ते पी ले भाई, ते। नहीं पिए। हाँ। कुछ लेकिन नहीं। मस्त गिरे गा। कहाँ गिरे हो निपोर? हाँ। ए दादा, हमन कोन गाँव के माईलोगिन, माईलोगिन दिखत रे? खेड़ा गा, खेड़ा। काकर लेना बा? अब तैं नी जानस का, दारू पी डारे। अरे, तहीं त लाए चार शीशी, नी जानत, भुला गे घर ला। मैं नहीं भुलाया जी। देख भाई, बने ढंग से। हाँ। ओती हवय, ओती। तो लगथे इहाँ ना, मैं बरात आ रहे, तइसे लगथे। हाँ, त उहें जाबो। चल, जहाँ तक आए हस ना। तैं नी जानत? महूँ आए हँव जी, लेकिन तैं तेती जाबो, चल। त तैं तो जानत होबे गा। जानथँव। मगर ए ह आए हे बरात, तिहाँ जाबो। हाँ, चल उहें चल। उहें झाँय झाँय होही, टूरी होही। चल। अउ सुन, हाँ। अब अइसनहा हरकत मत कर। भकर मत करबे। अरे भैया, मैं भैया जानथे मोर आदत ला। चला गा। कतका सुंदर आदत के हँव। हाँ गा, हाँ, सुशिक्षित, धार्मिक। आराम से, आराम से। धार्मिक, धार्मिक वाला हँव गा मैं। आराम से चल ना भाई, पूजा पाठ करथँव। नहीं हरे, इहाँ टूरी मन रे। इहाँ टूरी मन नहीं हरे, आँखी कान नहीं दिखा। निपोर नहीं हते हैं, खुद उसने है, भलभिल भलभिल करत रहिथे। मैं का तभे त मार के भगवारिस हे। नहीं। भगात रहिथे। अइसनहा मत करबे कि तो अरे मोर रहत ले टेंशन लेथे तो शादीच करना हे। शादीच ना। शादी करना तभे तो आए होगा। गोरिया की करिया की ब्रांड दिवाहूँ। गोरिया चाहिए कि करिया चाहिए? मस्त रहा है। गोरिया नहीं रखबो गा। सुसिंद्रा। हाँ, सावर सुसिंद्रा, आरती की रिपोर्ट तो रोज सुबह। अरे चल भैया, ले भाई, हाँ, चल। करबे अब। भैया, ये ह मोर सेटिंग रही, दुन्नो झन ह। पूरा एक्सपायरी हे, खतम। चल बाजार रे। अउ सुन ना, सुन ना। राम कुमार जानथस? ओला मैं का जानहूँ यार, तहूँ ह। त ते कहाँ जानबे, मैं जानथँव। चलो उहें। चल त। चल। अउ हरकत इसनहा मत करबे। भक भक आबे मत। चुपचाप बैठे रहिबे। हाँ। चुपचाप रहिबे भाई, ज्यादा भलभिल भलभिल मत कर। छोड़, छोड़। भलभिल भलभिल कर। कैसे करथे भाई? हे प्रभु, हे प्रभु। ते काय? काय हरकत करत हे सही भैया? कैसे कर सकता? कैसे कर सकता सही जी? मोला रिजेक्ट करिस, इतना हिम्मत ओकर। तोला कहाँ करी यार, मोला करिस हे रिजेक्ट। एला करिस का? हाँ, तोला रिजेक्ट करिस। पर ऐसे का तैसे। अरे भाई, एती बर चल भाई गया। मार गारी खवा देबे। फगवा भाई रिक्वेस्ट कर दिस। ये हरे राम कुमार के घर। हाँ। देख, इधर शांत रहिबे। तैं टेंशन मत लेना, ये मोर दोस्त हे राम कुमार ह। हमन एक दू दिन खाए पिए रहेन एके थारी म। इहाँ हग दूँ तभो कोई टेंशन नहीं है। भाई, वैसे कैसे हग देबे यार? चल, कोई दिक्कत नहीं। चला भाई, चला। राम कुमार, ए मेरे प्राइम, मेरे बचपन का आई, मेरे बियर डियर, मेरे मित्र, आजा मेरे भाई। अरे कोन हरे, कलबिल कलबिल करथे? अरे तैं टेंशन ए बाबू, कोन हरे, कोन हे, कैसे कलबिल कलबिल अरे करथा? तू डोकरा निकल फुर्सत से, राम कुमार को भेजो। अरे कौन राम कुमार रे? इहाँ कोई रामू मोहन नहीं। दोस्त, मेरी आई, मेरी पाई, मेरे बचपन के जिगरी आई। आगे का, मैं हरँव, मैं हाँ, सुकालू। राम कुमार नहीं है कोनो इहाँ। ऐसे बोला ना भाई। हाँ, मोरो घरे दू झन हवय लड़की, माने, वो पिए खाए से कुछ आवत हे, लड़की लड़की। हाँ, तो ऐसे बोला ना भाई, राम कुमार, राम कुमार के था। ले आवा, बैठा। सही घर में लाए हो ना? ले आवा, बैठा, आवा सगा। चुपचाप रह। आवा, आवा, बैठा, मैं सही घर में लाए ना भाई। ले आवा, बैठा। आवा जी, सगा हो। ले बैठा, आवा। बैठा, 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 बैठा। आ, बैठा, बैठा। बैठा, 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 बैठा। बैठ जी, बैठ, बैठा, बैठा। आ भैया, बैठ भैया, बैठ, बैठ, बैठ। ए काका, देन 500। अरे बैठा, बैठा, बैठा। फिर कहाँ जाबे? जल्दी आबे हो। हाँ। कहाँ जात गुरु? दुकान जात हूँ। बैठ गुरु, बैठ, तहूँ बैठ, बैठ। अरे, ये ले बैठ, क्या बैठ? नहीं, नहीं, नहीं लगा, मैं नीचे में बैठा हूँ। अरे, ये ले बैठ ना, ले। अच्छा खासा जगह मिल गया ना। अरे, ले, उन बदले से। बने बनत ना का बैठा? ले, बने बनत, बने बैठा, बताओ। दू झन हे टुरी, दू झन गा ना गा। दू झन टुरी मस्त एकदम खाटी खाटी ना गा। साले साटी, साटी पहिने, पहिना वाला गा। नहीं गा, तोर बेटी मन ह खाटी खाटी हे के, दू झन ह गा। ए, बता ना गा, एला गा। मोर रहत ले कोई दिक्कत नहीं हे गा। अरे, तैं ह कइसे बर जा, जा, बुलाही तब तो जाबे। एकदम चल देबे, तइसे करत रहिथस। तोला देख के मोला रिजेक्ट कर दिस। तैं ह कइसे करथस, चुपचाप रही जा, का होता है? ते पगलिया गेस का हो? पगलिया नहीं हो, तैं पगलिया हस। नहीं, ओला देखबेच नहीं, तैं एकदम झांकत हस। एती रही कहा तो समझ नहीं आते, दिला धर के जाबे नहीं। बाबू बुलाही त जाबे, रुक अभी। जा। जा भैया, चाय लाओ, सगा वाला चाय लाओ। अरे, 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 कहाँ जात हे रे? बने नहीं सका, लइका हे गा। दिखेच नहीं हे रे भैया, कहाँ बने? का हे गा, आजकल के लइका मन थोड़ा शर्मीली रहिथे ना, शर्मा जाथे एक कन में गा। लइका मन देख के। दिखेच नहीं हे गा। नहीं, नहीं, बलात हँव। एती आ बे, एती आ। लइका मन दे। हाँ, चल, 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 बेटा भाई। ले ना गा। कैसे करथे जी, चल। हाँ, निकाल ले एक ठन बाबू, निकाल ले। ले, चल, चल। देखे सका बने नहीं लइका का। अब हाय रही त देखे भाई, अब तुमन ह लइका ला, है नी? मोला तो लड़का हे कि लड़की के समझ नहीं आवत, मोला डाउट लगत, मेछा मेछा कर दिखे। त फेर भगाबे कहीं। ए सगा, ए का कहिथे साले लपरहा टूरा ह? ये साले लफ लफ बोलत जी, लपरहा टिप के का सगा ए लइका ह? नहीं, नहीं हे गा। हाँ, ततका के साले के मुंह ह रीता नहीं एकर। नहीं। मैं देखत हूँ। साले लड़का हे, लड़की, कतका जन जन मेछा दिखिस हे। हाँ, वो का हे, अब जानथस तो आजकल के नोनी मन ह ब्यूटी पार्लर नहीं जाथे गा, वो खुले खुले निपोर चांदी बरोबर। हाँ, वइसने में जाथे, वो हे एकदम सुसिंद लइका, एकदम सिंपल लइका। सुसिंद हे। ये साले रे का गोठा। करिया हवे, बड़े बड़े मेछा वाला। अरे साली हे, कैसे लपर लपर गोठाथे। कम से कम शादी होवत त दाढ़ी मेछा ला तो रोखवा के आतिस। ये साले, शांत तो रुको। ये बड़ा अजीब असन गोठियाथे ये भैया हे। ए, सुन ना सगा, तुम निकलो तिहाँ भैया, चलो। साले लन फन गोठियाथे तुमन। टूरी देखे ला आए हन, का कहिथन, लफर लफर मारत हे साले, आज ततका दिन के। ये साले दम कही दो, का मैं ऐसे लगत हवे। चल तो, भाग बे साले, तहन निकल, भाग। साले अरे ओ टूरी में लाना का? भाग रे, साले तोरा साले मैं टूरी दूहूँ रे। पिए खाए बरोबर आके साले में बैठे। चल रे भाई, उहाँ तो लात मार के भगवारी, इहो मार दिस ना। चल अब दारू भट्टी जाबो। दारू भट्टी जाबो? हाँ। हाँ, चल, इहाँ के लड़की कैंसिल, बड़े बड़े मेछा रिहिस हे। अरे भाई, तो मैं तोल के हो ना। अच्छा, दारू पीबो। चल। बेटी लगा। रुक ना सगा। आय? रुक ना। वो पिए खाए रिहिस ना सगा। त कैसे करे कि पिए खाए रिहिस ते बने कैसे? अब यहाँ अभी टूरी देखे ला तेन में पी खा के आए सगा। कैसे करबे? अउ चल दिस, कैसे करही? हाँ, चल दिस सगा। चल दिस, ठीक हे भाई, लपर लपर साले आए, ततके रिंगे मारत हवे, लफ लफ बोलत हवे। धन मेछा हे, धन का हे, आए? वइसने बोले के हरे सगा, तही बता। नो हे गा, नो हे। ले बैठ, एती आते हैं भाई, अब बैठा। नहीं, वइसने बोले खरा का, तही बता। नो हे सगा, नो हे गा। दुनिया भर के गोठियावत हवे। बैठा गुरु, वो लपरहा टूरा चल दिस नहीं? हाँ, चल दिस। ओ साले को ओकर मुख ल मत देखावे भाई, बतात हँव मैं। लबा टीम के आए, ततका के लफ लफ मार दिस हे। साले दरहा भरहा मन से मोला बहुत नफरत हे सगा। हाँ। सुन ना, काकी मस्त हे गा, मस्त। निपोल अच्छा भी रंग ढंग के हवय। नहीं गा, वो गोरिया हे एक नंबर। अरे मस्त हे। नहीं हवय। अच्छा दिखथे गा। नहीं हे यार। हवय ना, त नहीं जानत, त देखे हच। अरे कारी हे एकदम। वो गोरिया हे गा। गोरिया हे? हाँ। गोरिया हो हा। कतना गोरिया हे त तैं का जानबे? ले त मैं आवत हँव सगा, नोनी मन ला पूछ के, लड़का मन ला पसंद करिस कि नहीं ते, है? आ त, बैठ। रिजेक्ट हे। का बात? मजा नहीं आइस ना मोला। कैसे सगा, का गोठियात हव गा? पसंद आइस नहीं नोनी हे गा? हैं? सुघर हे गा लइका हा, तो बतात हँव मैं, हिने वाला कोई बाते नहीं लइका ऊपर, हाँ। अब्बड़ सुघर हे वो नोनी हे। हौ। कैसे सगा मुड़ी का यार हे गा? अपन लइका ल कोन नहीं कही गा? नहीं गा। बने की। बतात हँव सगा, अपन लइका ल काबर नहीं के बने हे, तेला बने बतात हँव सगा मैं। पसंद हे कि नहीं आप मन ला? अउ हवय नोनी के। अब वो एक झन हवय ते, वो छोटे नोनी कहिथे। हाँ। अब बड़े के रहा ते छोटे के नहीं कहन सगा। एकर लग जी नहीं। नहीं, देख लेतेन किथन गा। अरे वो नहीं हे, एकदम निच्चट हे सगा। एकर ले राहेर काड़ी बरोबर हे, निच्चट पातर दुबर हे वो। रंग ढंग नहीं हे वो हे, एकर ले बने हे। अगा, मैं देखे हँव तेन ह ना झाँकत रहिस हे बुलुंग बुलुंग। तेन एकदम कई एकदम मस्त हवय वो टूरी ह। हाँ, एकदम फकफक ले गोरिया हवय। अरे भाई, भट्टी गेन ते तो काचे ता शांत रहल के हो ना, वहाँ आबे ता इसकी के। हाँ, उही ल बला ना टूरी ला, कहीं ना, कहीं ना। अरे शांत रही ना। लेना, हाँ, बलावत हँव गा। बोल ना तहीं ह गा। बलवा ना गा नोनी ल गा। वो तो बता रहा हूँ सगा नहीं हे, वो हा एक। तब होल देख लेते हैं। अरे वो, ओकर से अच्छा नहीं हे गा। सुने। वो बस गा। हाँ। अरे वो नजर देख लेते हैं। साले अच्छा फर्क ऐसा लागत रे, नोनी कुटे। ये साले दरहा ना कहाँ कहाँ लागे, ये साले हे, डेड ड्रेस हो, ऐसे लागत हे। ले बुलावत हँव। हाँ। ले तैं जा। काबर झांकत रेहेस टूरी? मैं कहाँ झांकत रहेंव? बाबू मोला बुलाइस त मैं जात हंव। हाँ, त जात हस त राख ले, चुपर के जा। तैं कइसे गोठियाथस या एकदम बहिनी तहूँ हा? हर घइत आथे तेला झांक देथस। कहाँ मैं झांकत रहेंव, ओती खड़े रहेंव, बाबू अभी चिल्लाइस त मैं ओती जात हंव पानी दे बर। ओ केरवस ल चुपर के जात हे। तैं कइसे बात करथस या एकदम बहिनी, तैं कुछ भी बात के कमी, काबर चुपरहूँ ओला यार? वो रिजेक्ट कर दे, मैं नइ जानंव, वो मोर बर हे। ले रे, मैं जात हंव एकदम, ओला रिजेक्ट नइ कर देंव मैं। अभी 25 झन ला अइसने मैं रिजेक्ट कर देंव, त ओ कतेक सुंदर होही। देख के मोहाबे मत, वो शाहरुख खान असन हीरो असन दिखथे। भाई सुग्घर होही, चल ना। नइ मोहांव मैं, भारी कहात हस। मैं रिजेक्ट करके यहाँ देख लेबे नहीं त। प्यारी समझ गई। जा ना, जा ना तू। देखत हंव, पसंद करेच ना तो नेतू टोकरा ल धर के भाग, हाँ। जाए हवा जाए। जाए हवा जाए। ये मोर बर पूरा फाइनल हे। भाई, कइसे करथस यार तैं? मोर बर पूरा फाइनल हे। बैठ ना। भाई। अरे फाइनल हे, जान रे। अरे सुन। तोर बर आने घर में खोज ले। फेर बिगाड़बे का भाई? चुपचाप बैठ जा ना भाई। ले बैठ। फेर बिगड़ जही यार, हाँ। नहीं दी। चल बैठ। देख, मैं कहे नहीं सका, नहीं हे गा, ओकर अतका सुंदरता नहीं हे, ये गुड़ी हे। ये नोनी बने हे गा। हैं? ए काकी हा सिलेक्ट हे। सिलेक्ट हे? हाँ। कामा सिलेक्ट हे गुडू? वो बढ़िया हे गा। अरे वो पसंद आ गए काकी हा। वो बड़े काकी नहीं हे, ठीक। वो नहीं हे जी, ओकर अतना का, ये हे नहीं। सुंदरता में, ये गुडू तू नहीं समझत हो। वो बने हवे। हाँ, काका। गोरी नारी चुक चुक ले। कौन काकी पसंद आई? छोटे हे। हाँ, वो छोटे हे ना, छोटे हे। हाँ, छोटे बर इला जोंग दथन, अउ बड़े बर ये दरभा टोला ला, ये ला, एकर बर। हाँ, कौन हे? मैं बड़े बड़े में अच्छा वाला जग मैं नहीं करंव भैया, मैं दिखा पर देखे बर आ रहे हंव, मैं शादी बड़े बड़े में अच्छा के कुछ हे, ये तो सुघर लइका ल गा, ये टूरा हे। ये नहीं, अतेक बड़े में अच्छा। अतेक बड़े में अच्छा की कहा था, अतेक बड़े में अच्छा टूरी मन के गुडू, कहीं आएगा? आए? कर लेन गा, ऐसे भी तोला कोनो दाय नहीं। मत देवे ना, तहीं कर लेना, हम नहीं करन दादा। मैं अभी नाबालिग हों ते कर। मैं इतना झंझट में नहीं फंसा। अरे भाई बैठ ना यार, तोरे बर तो देखे बर आए हैं। ले जा, जा, ऐसे भी पिए पाए हे, सोझे बकबकात बस आज। साली नहीं हे गुडू, ये तो रंग ढंग नहीं हे साले हे। बाबू। भाई, भाई के रहा। जान रहे मैं तो चरित्र हे। ये गुडू, दौड़ थोकन ये गोठिया लो भैया अकेला में, नोनी हा अकेला में गोठियाथे, तब पसंद करथे। हाँ। परीक्षा भी तोर हो गे, परीक्षा में पास त जम गे। नहीं साले फेर दिखते हैं, हाँ, वो बड़े नोनी ते। मस्त ना, हमर 100 एकड़ खेत हे कहि देबे। हाँ ला। हाँ। ले जाओ, जा ना गा, जा ना गा। काय फुसुर फासर कुछ आता तुम, जावा, जावा। ले जावा, कुछ जावा, जावा। दौड़ा। चल बैठ। काय काम करथस तैं? 7 एकड़ खेत हवय मोर। हाँ, अउ मोर पापा ह गांव के सरपंच हे। ऐसे का? हाँ। कतना पढ़े हस, कहाँ तक पढ़े हस? मैं 8वीं पढ़े हंव। तो का काम करथस? मैं? हाँ? खेती किसानी। खेती किसानी करथस? हाँ। अउ तोर गर्लफ्रेंड हे कि नहीं हे, रहिस कि नहीं पहिली? एको झन नहीं हे, ना रखे नहीं हंव। हाँ, ना जानव नहीं कोन ला किथे गर्लफ्रेंड तेन ला। ऐसे का? त? अब मोला तो खेत खार के काम आवय नहीं, तो का खेत खार कहाथस, मैं कभू करे नहीं हंव, जानव भी नहीं। मोला खेत उत के काम थोड़ी कराबे, अब घर के मंजना धोना थोड़ी कराबे। तो थोड़ा से घर के काम, खाना उना बना के नहीं दे सकत? उतना तो कर ले हैं, लेकिन खेत काम मोला नहीं आय काम उम करे। ओहू ला थोड़ बहुत करे ल पड़ही, तभे तो जाग बनही भाई। ले न कर लेबो, थोड़ा बहुत सीखबो। अउ मोर बाबू ह ना गांव के सरपंच हे, सरपंच। ऐसे का? हाँ। तब तो मोर डहान ले ओके हे। का झन थोना रखे रहे? मैं ह एक झन रहिस हे मोर, अउ मैं अभी ओला छोड़ दे हवं, मतलब बातचीत करना बंद कर दे हवं। त तोला शादी से पहिली बता देथंव, काबर कि ते शादी होए के बाद मोर ऊपर शक करबे, तेखर से मैं पहिली बता देंव तोला, ठीक हे? बात ला क्लियर कर डरे हूँ अब मैं ह। ये बात ह बिल्कुल नहीं आना चाहिए शादी के बाद, ठीक हे ना? बात क्लियर हो गई हे ना? हाँ। तो महूँ तो एक झन रखे रहे, अब नहीं हे। नहीं हे ना? हाँ। त मैं पूछे त अभी तक काबर नहीं बताए रहे, नहीं हे कि काबर के हे? अभी तो बतात हंव ना, नहीं हे एको झन। त चल ठीक हे। हाँ। अब ये शादी के बाद बात बिल्कुल नहीं आना चाहिए, ठीक हे ना? हाँ। हाँ, ठीक हे, त मोर साइड से ओके हे। मोरो साइड से ओके। लगथे टूरी हा ओके कर दिस। राह ले टूरी, अब तो नहीं बचा। ले मैं जात हूँ। हाँ, ले ठीक हे। सुन ना। हाँ। नंबर नंबर दे ना त। नंबर मैं शादी के बाद देहूँ, अभी नंबर वंबर नहीं हे। ले। कैसे होते हैं, ओके कर देस? अया बने रिस बनी त हव के हो या। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, अभी आप मन हमन एक वीडियो दिखाएन, एक वीडियो के माध्यम से आप मन हमन ये सीख देना चाहथन, जैसे अभी के लइका मन होथे, है ना, ये सब चीज चलत रहिथे, ओकर बाद भी इस कॉन्सेप्ट क्लियर नहीं कर रहा है। और जब शादी हो जाथे, शादी होए के बाद तहन सब लफड़ा चलते रहिथे, ओकर से तहन वो दोनों के संबंध खराब होथे, ओकर दोनों में झगड़ा लड़ाई होथे। तो ये सब चीज ला नहीं होना है, मतलब आप सब ओकर पहली, शादी होए के पहली ये सब कॉन्सेप्ट ला क्लियर कर लो, का है कैसे, बाद में लफड़ा नहीं होना चाहिए, है ना। तो एकर से का है, रिश्ता अच्छा चलही और अच्छा रही। और जेन भी हमर चैनल में नए हैं, ओकर मन से मैं निवेदन करहूँ, हमर चैनल सब्सक्राइब कर दो और घंटी के बटन ला दबा दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।